हे माँ गंगा ए आम गाँ सुकुटा सेंतरा ठू आरंभ कर हलिउड बलिउड ढलिउड सेलिब्रिटी समय जाए प्रयागराज में बुड़ पकई होइले आमर तो एत बजेट नहीं पाप भी सेमती आम किसी हेवी ना यही गाँ गलिया छोटिया उंडिया कुकुड़ा थोड़ी काकुड़ी देवी एति अजा तो कौन कहला मन सफा थे गाड़िया गंगा मो मन तो चकचक सफा आ गाड़िया भी 2-4 दिन हम मजुरिया ना सफा कर पुराना खाता जहाँ पाप बालांस अच्छी क्लीयर करदब मुझे बुड़ा दूसरी जय माँ गंगा मन पावन हो गंगा में डूबे नहाए मन रावण बाड़ी बसा केतोल आसी बुड़ुचु तेल मारी कहीचु ठंडा दर हम तो को बोपातर पिठे पड़ो केत आज बाड़े कि पूरा मारदे बाड़ी बसा हइले मागिना इरे रोसेबास कर घंटा खाया देले किए को काम रे जीवो तू छुआ खातिर बुड़ुचु कोन साली बाइकिना तू रो अरे मु पुक नवा पे आइथिली पो काई